जोहार, ओलगदन होरमारिन। एकासे रअदर? पइयाँ बग्गे रई, कोड़े ती रअके। अक्कुन अख़ा लक्कदर UGC net गही नोटिफिकेशन बरचा केरकी रई, अरा फॉर्म जे रई आद ऑनलाइन भरतारा लक्की रई। अक्कुन पुना पुना नोटिफिकेशन बरचकी रई, आद रई release date of examination of UGC NET June 2023 cycle। ई जे नोटिफिकेशन रई, इया नू तेंगा लक्की रई कि एकासे जे UGC जे रई, आद नेट गही जे एग्जाम रई, आद ओन चान नू एंड़ खंदहा नू होई। ओन बेड़ा जुलाई नू होई, अरा ओन बेड़ा दिसंबर नू होई। पहें कोविड जे मना लगिया, आ चड्डे एन्ने लेखा मना पोल्ला लगिया, पहें अदिन रिकवर नना के लिए आद नोटिफिकेशन ओथरा चिचकी रई, दिसंबर तक कुन उरखकी रई, दिसंबर 2022 गही, अदिगे एग्जाम फरवरी या मार्च नू मनो, पहें इदी संगे संगे दिम जून 2023 गही जे एग्जाम गे रई, अदिगे हूँ नोटिफिकेशन ओथरा चिचकी रई, अरा तेंगा लक्की रई कि ई एग्जाम जे रई आद UGC net जून 2023 सर्किल गही जे एग्जाम रई आद 13 ती 22 जून गूटी नू मनो। ठीक रई, 13 जून ती 22 जून गूटी नू मनो। तो इया नू तेंगका दी रई notification, release of date examination of UGC NET June 2013 cycle। ई जे एग्जाम जे रई ईद हूँ नेशनल टेस्ट एजेंसी हूँ, अरा इया नू जे UGC net exam ओथरनर अरा असिस्टेंट प्रोफेसर बना ओंगनर अरा अइय्या दिगे अप्लाई नना ओंगनर अरा जूनियर रिसर्च फेलोशिप हूँ ईद इया ती ख़क्खरी। ठीक रई, एन्ने लेखा रई। तो ईद रई अक्कुन बढ़िया से तैयारी नना गुट्ठी। अक्कुन जे रई ईद UGC जे रई आ दिसंबर अरा जून नू एन एग्जाम हूँ हुरमी लेखा नू। लेकिन आ गूटी नू होरमारिन दव बाखदन। ठीक रई।